नमस्कार, मैं आशीष अरविंद और आज हमारे साथ बात करने के लिए जो है शख्स हैं तो भोजपुरी इंडस्ट्री के भूगोला राजनी जिला के बहुत ही सुरीले और बहुत ही मीठे कलाकार यानी कि रुबल दास अलबेला जी। बहुत बहुत स्वागत है रुबल जी। नमस्ते दोस्त सबको प्रणाम बार हुआ चैनल में जे भी देख रहा बा माता बहन देश विदेश प्रदेश में रहे वाला भोजपुरिया भैया के गोपालगंज जिला से हम रुदल राज अलवेला सबके चरण छू के प्रणाम कर रहल बनी। रुआ जहाँ रही स्वस्थ रही मस्त रही चमकत रही बोलल जा बाबा काफी अच्छा रुदल जी, वो बात बताई रुआ कि 90 के दशक में और जो गाना आवत रही जो कि मतलब बैक टू बैक हिट आवे गाना की ना, जैसे कि गाय वाला गाना भोजपुरी में शायद हमारा लगा था कि पहला ऐसा कोनो गायक रहे जो उनकी गाय के ऊपर गाना गौले रहे जो उनकी काफी पॉपुलर भई। हम चाहब कि दू लाइन अगर गाना अगर याद होके तो तनी ओकरा के सुना दिहल तो तनी मिजाज बन जाई, तो ओकरा बाद शुरुआत करिए दूसरे में। गाना जैसे रहे बेटा के कटाइल देख के माई तो के छोड़ के बोलो कहाँ जाई माई रो हम माई। हालांकि दुर्गा मैया खसी बकरी ना ले ली अच्छा तो बकरिया कहते कि तू माई हो तो हमारा बेटा के बलि में काहे ले। अच्छा रुदल जी, ओकरा बाद एगो औरी दौर आई और यो दौर में बहुत बड़ा यानी कि ब्लॉकबस्टर गाना एगो भइल जा तारू तो हम न रोकब। देखिए रे सब हमका आशीर्वाद रहे और वो बेरा जौने तो ये बेरा के गीत को नहीं चलता ब्यास लोग उनकरा बेटी के बपिया होता है उनकरा माई तो गरिया होता है। तो पहले के गीत गाने ये तरह ना लिए पहले के बहन बेटी जे भी वाला साफ सुथरा गीत गाने सुनत रहा। ये बेरा लोग जितने गंदा गायब जितने गंदा परोसब तो ओकरे हिसाब से पब्लिक के गीत गाए। ओकरे हिसाब से अच्छा रुदल जी, एकरा बाद और भी तमाम तरीका के विरह रस के विरह तमाम सब गाना है और गाना एगो गाना वो और गानी दिल दिल में दर्द है वही कमाए पैसा ला मरद है। ओकरा के बहुत लोग आवल अच्छा आज तक ले आवाज बदलल ना जो आवाज रहे उहे रह गई हमार दिन ना हो सर कि सब पंच का आशीर्वाद हो भोजपुरिया समाज का आशीर्वाद हो माता पिता का आशीर्वाद हो पहले की पीढ़ी के सेवा कर सो पंडित जी ए बार दू गाना सीखा करत हूं तो गुरु जी के मुड़ी के ऊपर ऊपर। अच्छा राहुल गुरु जी समाज आदमी फैमिली के का भोजपुरी समाज कहल जाला खुटनिया वहां के घर बा वहां जावा उहे गुरु जी। अच्छा रुदल जी, अब वो तरीका के गाना रुआ काहे नहीं लेके आवत का कारण बा कि मतलब थोड़ा मने लिख से मतलब हट गइल बनी ठीक है साल लीक से हमने के होटल नहीं की सब रोई थी पानी ने बड़ा इतना ना गंदा माहौल हो गई बा जौना के चलते कि वो तरह के गाना बजाना हमने से ना हुई लड़का तैयार कर लेता हूँ आना वो तरह के गौले बनी से बोले बनी से मान सम्मान से पब्लिक हमरा के प्यार दुलार दिले बा देश प्रदेश विदेश में रहे वाला तो मान सम्मान आजू मिलता आजू हम कोनो घरे थोड़े बैठिले महीना में 20 दिन हमार प्रोग्राम बा दुगोला के कार्यक्रम करी ले महीना के 20 प्रोग्राम रुदल जी रुआ करी ले आप ओकरा बावजूद भी रुआ अश्लील कितना गइला मार्केट में बनल बनी एकर मने का कारण बा ओकर में काय गो सबूत चाहो से कारण सार यह बा कि सब पब्लिक का आशीर्वाद बा माता बहन का आशीर्वाद बा पब्लिक चाहेला ओकरे के हीरो बनावे आज गंदा गीत पब्लिक ना सुनी तो उ लोग हीरो ना रही लेकिन आज भी प्यार दुलार मिलेला प्यार दुलार के दिन हो कि हमनी के राम विवाह शिव विवाह महाभारत रामायण गावल तो हमके ब्याह से ऐसा कोनो नचनिया थोड़े ऐसा ब्याह से रनी सुखनंदन यादव जी रामाशंकर यादव जी गौतम तूफान जी श्री जितेंद्र गिरी जी महात्मा तिवारी जी सब विजय बहादुर चौबे जी सब ब्यास रहे ए बरा के ब्यास बना के उनकर में निकल का होता और कहीं नहीं उगावत है कि ढोणी में चाय जे दिखा तो 100 साल जियो आ एगो आइल है तो ओइ में लिट्टी छान के लगा लगती है तब तो होई महाराज कबो ना होई सपना हुई जी ना कबो। अच्छा रुदल जी, एगो चीज बताई जब मने पहिले के अपेक्षा ये बड़ा मने भोजपुरी संगीत सहज हो गइल बा आकि मने बिहड़ हो गइल बा ए महाराज पहले के चलते ए बार तो एकदम आसान हो गइल बा हमनी के टी सीरीज में नीलम चंदा सिसोदिया जितना कंपनी बा ओ बार गाई से तो 8 गो गीत रिकॉर्ड होके 4 अंतरा गीत होके पतेना छूटे लगे शरीर से पाइट में बहे लगे ए बार बेसुरा बा ओकरो के कंप्यूटर काट के सब दे जोड़ देता लोग बता का हो डॉलर पालवा तो गोले बा जिलोले बा चाय पियोले बा तो ऐसे जौन भी हमारा टूटी भइल क्षमा करब और फिर मिलब बाबा हम राउर चैनल चलो आज भोजपुरिया भैया चैनल के लाइक करी सब्सक्राइब करी प्रणाम ऐसे रोज छोड़ो ना ठीक ना रो भाई एक बेर उ गाना जरूर सुनावे के पड़ी जाता रू तो हम ना रोकब और दूसरा का गाना दिल्ली दे हलस दिल में दर्द दू लाइन तो जरूर सुनावे के पड़ी देखिए सर ऐसे प्रोग्राम से भी आवाज इतनी रिकॉर्डिंग में बनी लेकिन राउर आवाज कहल जले जितने बैठेला उतने खुलेला तो प्यार वाला गीत रहे
एगो लड़का लड़की से प्यार बात पहले के प्यार है लैला मजनू के सनी महिवाल पे लैला पिटास तो मजनू के देही पर दो दहरा हो जा आ एहू बेरा के प्यार बा संजोग से लैला पिटा तरी तो मजनू उखी में से भागता है लगता हमरो मन हाँ तो कुल प्यार रही सन भाई भाई के प्यार रहे माई माई के प्यार रहे भाई एक भी तब जमीने खातिर भाई के मर्डर कर प्यार लाड़ गीत फोन के नहीं ना पहले 10 को 12 को से लोग सुने प्रोग्राम आ ये वाला लोग बा पलान में नु तेरा माई के ऊपर का रहे गाना में तनी दू लाइन गुनगुना दे सो तनी अरे जाता तो हम नहीं रोके इतना सहल का हमार कोई दो कबरा बिना से करब का उड़ता जोर के जा करी दो बड़ी लाखों अरबों करोड़ों विफल दोस्ती के रहा हां आज एमसीएस से चौहान जी के संग रहे वीरेंद्र चौहान जी के संग दिल्ली दी हलसी दिल में दर्द गईले कमाए घर से मरद अरे 103 पर जाके लोभा गईले राजा जी हमरू सूरतिया भुला गईले राजा जी हमरू सूरतिया भुला गईले राजा जी। तो यहाँ का हमारे साथे रहनी है भोजपुरी के नारदी विधा के बहुत ही सुरीला कलाकार यानी कि रुदल राज अलबेला जी। समय के अभाव बा प्रोग्राम में जात रही घेर लेनी हम यहाँ के रोक लेनी हम जितना रउरा हमार प्रशंसा कनी ओकरा लायक हम नहीं खी राउर आशीर्वाद हमरा ऊपर बनल रहो राउर रहुआ ऊपर माता जी का आशीर्वाद बनल रहो आ पूरा पब्लिक के दुलार प्यार जे जहाँ रहो स्वस्थ रहो मस्त रहो आ हम फिर मिलब रहुआ से तब तो खातिर प्रणाम। रोज सब देखत रही आशीष अरविंद ऑफिशियल के असही देखत रही देत रही प्यार मिलत नहीं फिर धन्यवाद।